जय जोहार संगवारी हो। 2 अक्टूबर के दिन दशहरा रहिस हे, सबो ला पता हे। अउ ओ दिन दशहरा रावण ला जलाए ले पहिले हमन राम कथा के कहानी ला सुनथन और झांकी के रूप में देखथन। लेकिन एकर बाद भी फिल्म देखे हो अउ बहुत सारे ऐसे भाषा में तुमन देखे होहू राम के कहानी ला, राम कथा ला। लेकिन अब चल के हमर छत्तीसगढ़ बोली में भी राम कथा के फिल्म बने जात हे, तो ओकर प्रोड्यूसर जो है हमर साथ मौजूद है, तो ओकर ले भी हमन बात कर लेथन। जय जोहार और दीपावली के आप सभी मन ला अग्रिम बधाई। जैसने कि आप मन बताए हो कि छत्तीसगढ़ की पहली फिल्म है जो छत्तीसगढ़ी रामायण बनात है, और मैं हा पूरा कोशिश करे हूँ कि हमर छत्तीसगढ़ के बोली भाषा हा पूरा देश प्रदेश में फैले, और ओकरे साथ में कहीं ना कहीं ये जरूर रहिस हे मोर पास में कि छत्तीसगढ़ के जे फिल्म बनत है ओकर थोड़ा सा कंटेंट या कहीं ना कहीं कही जाए तो वो क्वालिटी नहीं मिलत रहिस हे। तो हमन छत्तीसगढ़ के फिल्म ला वो क्वालिटी दे हैं जो बॉलीवुड के होथे, जो हॉलीवुड के होथे, जो साउथ के मन बनाथे हो, वैसने पैटर्न पे हमन फिल्म बनाए हैं और बहुत बढ़िया तरीके से इसला दर्शाए हैं। छत्तीसगढ़ के रूपरेखा ला बताए हैं। छत्तीसगढ़ जितना जगह, जिसने कहा जाथे कि राम भगवान के ननिहाल हरे, तो राम के ननिहाल के पूरा हम व्याकरण दर्शन सबो करवाए हमन। और साथ में ये भी है कि छत्तीसगढ़ के हरे तो छत्तीसगढ़ ला प्रेजेंट भी करना है पूरा देश विदेश में, और छत्तीसगढ़ के देश प्रेजेंट करने के कारण काफ़ी बड़ा बजट बन गए। तो अब आप मन के, सब मन के बारी है जो देख के बताहू कि कैसने हमन ओला बनाए हैं और कैसने दिखात हैं। सर, जैसे छत्तीसगढ़ में बने जाथे रामायण और छत्तीसगढ़ी बोली मा, तो हमर छत्तीसगढ़ के कतना कलाकार हे? करीब करीब 150 से ज़्यादा कलाकार हमर छत्तीसगढ़ के हैं और गिने चुने कलाकार बॉलीवुड के हरे, काबर कि दो लैंग्वेज में बने हैं और दोनों लैंग्वेज अलग अलग शूट होए हैं, तो गिने चुने ही कलाकार बॉलीवुड से ले हमन। बाकी संगीत चाहे वो आर्टिस्ट मन हो, सब मन हमर छत्तीसगढ़ के हैं। त मन में कैसे ख्याल आइस कि हमर छत्तीसगढ़ी बोली में भी रामायण ला एक बार लॉन्च करना चाहिए? काबर कि कोई भी शुभ काम, जहाँ तक मोर घर में सभी मन बोलथे, सुबह उठथन तब भी बोलथे जय राम, जय राम, तो हम शुरुआत राम से करन, और राम से करे के कारण हमर मन में ख्याल आइस हे कि एक रामायण बनाथन, और ऐसने रामायण बनाथन जो हम कभी टीवी सीरियल में रामानंद सागर के देखत रहे हो, तो मन में आथे से, "अरे, का रामायण आया है, संडे के दिन है, एकदम जाके बैठ के देखना है, चाहे कहीं भी टीवी मिल जाए।" तो वो ओला प्रेरित होके मोर मन में रहिस हे कि एक ऐसने फिल्म बनाना है जेला देश और विदेश में भी देखा जाए, साथ ही साथ में हमर संस्कृति के भी व्याख्या हो जाए। तो वो मन में विचार करके मैं यह फिल्म ला बनाए हूँ। त ये जो मूवी है, 3 अक्टूबर के एकर टीजर रिलीज हो गए है। छत्तीसगढ़ी बोली में भी अब ये लॉन्च होने वाला है। बाकी कमेंट में आप मन जरूर बताहू कि कैसे बनना चाहिए और कैसे लगत है कि हमर छत्तीसगढ़ी बोली में अब रामायण कथा बने जात हे।